उतलंघा न्यूज देखइया जम्मो संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो आज के जम्मो वो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो ले। आरक्षण बिल म हस्ताक्षर के मुद्दा ला लेके आबकारी मंत्री कवासी लखमा ह राज्यपाल ला सौंपिन ज्ञापन। छत्तीसगढ़ के नवा राज्यपाल विश्व भूषण हरिचंदन ह मंत्रीगण अउ विधायक मन संग मुलाकात करिन। एखर बाद मंत्री कवासी लखमा ह एसटी, एससी पिछड़ा वर्ग के लोगन मन आए रिहिन, जेन मन राज्यपाल महोदय ले गंभीर रूप ले चर्चा करिन। एखर पहिली मंत्री विधायक कतकोन बार राज्यपाल ले मुलाकात कर चुके हे अउ आरक्षण के बिल म हस्ताक्षर करे के आग्रह कर चुके हे। छत्तीसगढ़ के पूर्व राज्यपाल सुश्री अनुसुईया घलोक हस्ताक्षर नइ करे रिहिस। प्रदेश म एक बार फिर आरक्षण के विषय गरमा गे हे। एसटी, एससी पिछड़ा वर्ग के लोग, विधायक लोग आए थे, थोड़ा गंभीर चर्चा हुआ है और राज्यपाल महोदय ने चर्चा के अनुरूप, हमारा मंशा के अनुरूप थोड़ा आश्वासन नहीं मिला है। हमको लग रहा था कि राजनीति में राजनीति घुस गया है, राजनीतिक दबाव में राज्यपाल भी है, ऐसा लग रहा था। नवा राज्यपाल विश्व भूषण हरिचंदन ल 100 दिन ले जादा बीत चुके हे, फिर भी आरक्षण के बिल म हस्ताक्षर नइ होए हे, जेखर कारण प्रदेश के कतकोन काम रुक गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।